नमस्कार आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा आम्ही या भागात श्री शिवकवच स्तोत्र ऐकणार आहोत तर चला आता आपण शिवकवच ऐकायला सुरुवात करूया ीशिवकवचमन्त्रीगणेशाय नमः ॐ नमः शिवाय श्रीसाम्ब सदाशिवार्पणमस्तु वज्रदा कण्ठकालाद्या नमन उमापति उमापतिशम्भूषवन्दन पुराणगृह्य तु पापविनाशी पवित्रशुभङ्कर जयकारी सङ्कटहारी वर्णितो शिवकवच हितकर वृषभ उवाच नमस्कार महादेवा विश्वव्यापी रूपास सदा शिवगुपित हे साङ्गतो मानवा वरद सदा पवित्रभूमिवरी बैसिजे माण्डोनि स्थिर आसन प्राणयाम साधोनि करी शिव ध्यान हृदयनिवासी स्वतेजोकाशी व्याप्त शिवशङ्करा अतीन्द्रियसूक्ष्म अनन्त ध्यावे परमानन्दगिरिवरा शिवरक्षामन्त्र त्यजोनि कर्मबन्धने सारी ठेवी मन जपो शिवमन्त्र षडाक्षरी करीष्वसंरक्षण रक्षोत देवमजलाया भवसागरी पापनाशहोर्दयी मूलमन्त्राणि सत्वरी विश्वमूर्ति ज्योतिर्मय सच्चिदात्मा आनन्दघन रक्षाकर अणु सर्वत्र जी शक्ति निर्भयकरी सत्वर भूतली रक्षि अष्टमूर्ति तु हे गिरिशङ्करा नवजीवन जले देशी जलापाशो निरक्षि त्वरा कल्पान्ति जग भस्मकरिषी ताण्डवयोगेश्वरा वडवानलवायुपासोनिरक्षि कालरुद्रगिरिवरा विद्युत्स्वर्णासमकान्ति तुजी विद्यावर परशुधरा चतुर्मुखसुन्दर नीलत्रिनेत्रा दक्षिणेश कन्दपुष्प चन्द्रशङ्क स्फटिकवेदाक्षमाला करीधारण अभयहस्तत्रिनेत्र चतुर्मुख योद्धा पश्चिमे स करीरक्षण परशुमालावर्णकमलपुष्पन्तन्तुकर त्रिनेत्र चतुर्मुख वामदेवा उत्तरेश रक्षाकर वेदाङ्कुशपाश परशु कवटी शूलाक्षडमुरु अभयवरदा पञ्चमुखी चन्द्ररात्रि सम तेजस तेजसन्तराक्षि सदा चन्द्रमौळी मस्तकरक्षी कपाळ भालनेत्रेश्वरा मदनहारी नेत्र रक्षी नाशिकाग्रविश्वम्भरा कीर्तिगाति श्रुति जाञ्चि कानरक्षी कवटिधारी गालची मुखरक्षो पञ्चमुखमुखरक्षो वेदजिह्वाजिवेशची नीलकण्ठकलारक्षो धनुर्धरहृदयहस्तची धर्मभाक्षो यज्ञवक्षस्थलाची गिरिधनुर्धारी उदररक्षो मदनहारी मध्य अङ्गची गणेशपीतानाभिरक्षो धुर्जटी कमरे सचि गुडगे रक्षो जगदीश्वर माण्डया सची बैलध्वजजाङ्गारक्षो देवां चरण्यं दो रक्षी पाया सची महेश्वर दीनारम्भी रक्षो वामदेव मध्यप्रहरी त्रिलोचना तृतीयप्रहरी रक्षो कृशध्वज अन्तः प्रहरी अत्रारम्भी शशिशेखर रक्षो गङ्गाधर मध्यरात्रि गौरीपती पहाटसमयी मृत्युञ्जय सदा दिनरात्री अंतरी रक्षी शिवशंकर ब्रह्मांतरी ही शंकर मदो मद पशुपति रक्षो सर्वत्र सदा शिव हर तळी भुवनैकनाथ रक्षो प्रवासी प्रमथाधिनाथ बैठकी वेध रक्षो सुपोक्तित शम्भोनाथ मार्गात् नीलकण्ठरक्षी गिरितत्रिपुरारी महारण्ये प्रवासे उदारशक्ति मृगव्याधतारी प्रलयङ्करगर्विष्टरौद्रविकटहास्य ब्रह्माण्डव्यापका शत्रुविनाशिता महामही महामयीभयान्तकाः अश्वगजरथ कवचधारी सहस्रलक्ष्यावरी शतोक्षहिणी दुष्टसैन्या परशुने ठारकरी प्रलयान्तकालान्तका असुरमर्दिशे त्रिशूलाने त्रिप्रान्तका वागसिंह कोल्लाहिस्त्रपशु पळवी धनुर्धारी पिनाका दुःस्वप्न दुःशकुन दुर्गिते दुष्टपणा दुर्भिक्ष दुर्व्यसनदुःखे नाशिषि सर्वनाशना उत्पाततापविषभिति पीडापापगृह तदा सर्व मम व्याधि जगदिशा सर्वदा अत श्रीशिवकवचमन्त्रः सम्पूर्णम् ॐ नमः शिवाय